आज हमने के अपने मुख्य प्रवक्ता से अपने सुनली का कहे छलथिन, सब अपने लोग समझ गेली होवे। अब जाने हमरा तो समझावे न पड़त, कारण कि आज मगही भाषा काहे लोग भाग भाग ओकरा से भागी थे। लोग कहत कि से ई बड़ा खराब चीज है, बोले ना आबे तो है है तो हो गया। अगर आजकल कोई अगर पाँव लगी कहिएगा कि पाँव लगी बाबा, तो ई कने से कने अनपढ़ होला ई ले अलन करती हल कि प्रणाम चाहे नमस्ते तो बड़ा ठीक हले, लेकिन सबसे पहले पाँव लगी बाबा, सबसे श्रेष्ठ प्रणाम पाँव लागी बाबा है। या तो कम से कम पाँव छू के प्रणाम कैली कैला, आ न तो सीधे पाँव लागी कैला, तो कम से कम सब कोई जान गल कि पाँव लागे था, छुइत न हत लेकिन लागे था खड़े खड़े, लेकिन लाग लेलन। इस सब के लिए टूटी फूटी, कारण कि हम तो ज्यादा संगीत गावा ही और जाके सबके समझावे ही, इसलिए समझावे वाला कोई रोल हथिन और कविता कहे वाला कोई और हथिन। कारण कि जितना हमनी जो बैठल ही सब बड़ा गुने बैठल ही, कारण कि रंग तो हमनी के चारों के पांचों के लगे थे हरियर पियर, लेकिन जितना रंग है सब रंगदारे में से हथ। तो चले के समय कम है, जैसे जैसे समय बीता है तैसे तैसे अपने लोग जमा होते तो कहबे कि तनियाव होते हल, तनियाव होते हल, आ हमनी के समय पार कर जाए थे। इसलिए हमने समय में सब शॉर्टकट में चलम। हमनी के नाल पर हथिन दशरथ जी और इन्हें हारमोनिया पर हथिन मेहता जी, शिक्षक अभी वर्तमान हथिन, और झाल पर हथिन महेश जी, इन्हें वो कवि हथिन पिंटू बाबू और शैलेंद्र बाबू। अभी सबके परिचय दिए दिए। बहुत दूर दूर से लोग आए हैं, कोनो मसौड़ी से आए हैं, कोनो पटना से आए हैं, जहानाबाद से आए हैं, घोसी से आए हैं। अरवल के हम लोग हैं से तो आप लोग चीनिए रहे करीब करीब। चले के अब हमने प्रोग्राम शुरू करी थी। ये मगध के धरती है, गणेश जी के वंदना तो बड़ी कैली, सरस्वती जी के वंदना कैली, लेकिन हमने जितना रंग में वो रंग में सब रंग के जो है से वंदना करे के चाहिए। आज हमने वंदना करी थी अपना मगध के धरती से। ये मगध की धरती प्राचीन काल से नाम है, ये मगध की धरती प्राचीन काल से नाम है, और इसी महर्षि तपस्वियों का जन्मभूमि स्थान है। तो जन्मभूमि कर्म भूमि धर्म भूमि का नाम है। इसी मगध के धरती पर अरवल जिला पहचान है, जहां चमन ऋषि गौतम ऋषि और ऋषियों का यह स्थान है। आज हमनी अली है चौपाल लेके और सब सबके नमस्कार है। तो सबसे पहले एक वंदना शारदा माई के मैं प्रस्तुत कर रहा हूं। आ जय माँ अम्बे अम्मा जगदम्बे, विनती सुनल पुकार, बीच भंवर में नैया परल है, कर दी बेड़ा पार, कहीं पतवार न टूटे, कहीं मोर नाव न डूबे। जय माँ अम्बे अम्मा जगदम्बे, विनती सुनल पुकार। बीच भंवर में नाव पड़ल है, कर दी बेड़ा पार, कहीं पतवार न टूटे, कहीं मोर नाव न डूबे, कहीं पतवार न टूटे, कहीं मोर नाव न डूबे, कहीं कहीं पतवार न टूटे, कहीं मोर नाव न डूबे, कहीं तेरे द्वार पे आए मैया दुखिया एक भिखारी, तेरे द्वार पे आए मैया दुखिया एक भिखारी। दया करो मोहि झोली भर दो जगदम्बे महतारी। एहे क्षमा करो जो भूल है माता, क्षमा करो जो भूल है माता, कर दे मेरा पार, कहीं पतवार न टूटे, कहीं मोर नाव न डूबे, कहीं कहीं पतवार न टूटे, कहीं मोर नाव न डूबे। जय माँ अम्बे जाम जगदम्बे, हे जय माँ अम्बे माँ जगदम्बे। विनती सुन ल पुकार, बीच भंवर में नाव पड़ल है, कर दे बेड़ा पार, कहीं पतवार न टूटे, कहीं मोर नाव न डूबे, कहीं कहीं पतवार न टूटे, कहीं मोर नाव न डूबे। तेरे द्वार पे आए मैया दुखिया एक भिखारी, दया करो मोहि झोली भर दे जगदम्बे महतारी। दया करो मोहि झोली भर दे जगदम्बे महतारी। हे क्षमा करो जो भूल है माता, क्षमा करो जो भूल है माता, कर दे बेड़ा पार, कहीं पतवार न टूटे, कहीं मोर नाव न डूबे, कहीं कहीं पतवार न टूटे, कहीं मोर नाव न डूबे। कहीं पतवार न टूटे, कहीं मोर नाव न डूबे। सुन लाख मैया बाड़ा हवे दानी, दया कर हमारा पर तब हम जाने। सुन लाख मैया बाड़ा हवे दानी, दया कर हमारा पर तब हम जाने। मैया विनती करीला करियो, मैया विनती करीला करियो, सुनैया टूटे ना मैया। सरस्वती मैया तोहरा तोरा तने पैया सा, सरस्वती मैया तोहरा तोरा तानी पैया, हे सहैया रे हो खाना, हे मैया है डूबे सहैया रे हो राना, ए मैया है डूबे चाहे नैया, ए सहैया रे हो राना। गहरी नदिया मैया बाहे पूरा भैया, हो रामा बाहे पूरा भैया, हे सहैया रे हो खाना, मैया है डूबे चाहे नैया, हे सहैया रे हो खाना। यही हमने के बंगला है। अब एगो कविता सुना दी थी अपने लोग के बीच में, मगर बाद में देखें आज हमें सब जो है से आए यही मगही चौपाल में, तो हमने बतावे लिए है कि हिंदी भाषा हमने के भाषा मगही है, मगही में बोले के चाही, मगही में मगही में लइकन के पढ़ावे के चाही। आ मेन हमने के मगध के हमने ही हमने के मगही भाषा है, हमने के असली जो है सब भाषा है हिंदी, और अगर बाद मगही, अगर मगही से छूटल तो हिंदी में चला, हिंदी से छूटल तो मगही में आओ, ये दोनों एक दूसरा के कुछ रूपरेखा मिला है। तो हिंदी हमार भाषा है, हिंदी में हम बोला है, हिंदी हमार भाषा है, हिंदी में हम बोला ही। अगर कोई अंग्रेजी में बोला है ओकरा हिंदी में झकझोरा ही, हिंदी हमार भाषा है, हिंदी में हम बोला है। हिंदी से हिंदुस्तान है, हिंदी से हिंदुस्तान है, हिंदी पर हमर शान है, एकरे खातिर दूसर देश के मान हमारा कर है। हिंदी हमार भाषा है, हिंदी हम बोला ही। अगर कोई अंग्रेजी में बोला है ओकरा हिंदी में झकझोरा ही, आ हिंदी हमार भाषा है, हिंदी में हम। हिंदी में अंग्रेजी में कोई बोले है तो हिंदी में झकझोरा ही, हिंदी हमार भाषा, हिंदी में हम बोले ही, आ हिंदी में हम गावा ही, आ हिंदी में सबके समझावा ही। आ यही जब से हम जन्म ले ली है यही हमार शाखा है, आ यही हमार भाषा है। हिंदी में हम बोला ही, हिंदी हम गावा ही, हिंदी में स्कूल में लइकन के पढ़ावा ही, आ हिंदी हमार भाषा में हिंदी में हम बोला ही। अगर हिंदी में कोई बोला है ओकरा हिंदी में झगड़ा हो रही है। दूसरा एगो कवि अभी बनाए हैं 1 घंटा पहले, 1 मिनट के बाद है। और मगही में सुन गीता कविता, मगही में सुन कविता गीतिया, चौपाल में सब आवो। मगही में गीतिया सुन ल सब, चौपाल में सबके समझाव। मगही में सुन कविता गीतिया, चौपाल में सब आवो। एक एक से कविता होवत ओकरे गीत गवाव, ओकरे में भाषा कविता गीतिया सबके सुनाव। आज लगल है चौपाल सब चौपाल देखे आवा। दूर दूर से कवि ऐलन, दूर दूर से कवि ऐलन है, कविता सबके सुनावे। सुन सुन के मगही अपना चौपाल में आव, मगही में गीत सुन के जब जइह तो मगही में लैकन पढ़ावे। सब आव चौपाल में, सब मगही के समझावे।